ओ लाड़ी पुच्छने ओ, ओ टिक्का सोगने ओ, भई फुहारन ओ फुरू उड्डने ओ, ओ टिक्का चांदियै ओ सोगे फड़ने ओ। पाडरी गीत सुने दा ऐ? एह् पाडरी ऐ। साढ़े इक डुग्गर प्रदेश दा इक ऐसा इलाका पाडर, किश्तवाड़ कोला उप्पर। डुग्गर संस्कृति, डुग्गर प्रदेश। नमस्ते। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड ते तुं'दा सारें दा मता मता निग्घा स्वागत। तुसें मते सारे कमेंट कीते, लाइक बी कीता, शेयर बी कीते। प्रोग्राम गी बस इ'यां गै खिच्चियै रक्खना ऐ, सारे डोगरें तक्कर पजाना ऐ अपनी मां बोली, डोगरी भाशा दा मान सम्मान। साढ़ी कोशिश रौह्ग डुग्गर प्रदेश दे कुसै बी इलाके दे, कोई बी साढ़ी जेह्ड़ी डुग्गर धरती दी सांस्कृतिक धरोहर ऐ, जेह्ड़ियां असें संजोइयै रक्खनियां न, साढ़ी ओह् संस्कृति, साढ़ियां ओह् धरोहरां, साढ़े ओह् धार्मिक रीति रवाज, एह् साढ़ी आने आह्ली पीढ़ी गी पता लग्गने चाहिदे न। जेह्ड़ियां में तुसेंगी पैह्लें दो चार लाइनां सनाइयां ना, एह् पाडरी गीत ऐ इक। इस पाडरी गीत गी में ते इ'यां गै सनाई ओड़ियां, पर एह् पाडरी गीत जेह्ड़े पाडर दे रौह्ने आह्ले लोक न, उं'दी लैऽ गै बक्खरी ऐ, उं'दे सुर गै बक्खरे न, उं'दी इक बक्खरी तान होंदी ऐ। एह् तुस सुनो, इक माता जी न, है ते दो चार लाइनां गै न, लेकिन तुसेंगी मजा आई जाना सुनियै। बहुत अच्छा गाए दा उ'नें, और लफ्ज बड़े अच्छे न। जि'यां में तुसेंगी दस्सेआ, लाड़ी पुच्छनी ऐ, ओह् घरै ओ, चांदी टिक्का सोगे ओ। एह् इक पाडर दा लोक गीत ऐ, एह् उ'नें अपने स्हाब च गाए दा ऐ। एह् तुस सुनो पैह्लें। टिक्का चांदी सो लाड़ी पुच्छना घरै ओ, टिक्का चांदी दा सो लाड़ी पुच्छना घरै ओ, लाड़ी पुच्छी केरे घर जोगे यारे ओ, लाड़ी पुच्छी केरे घर जोगे यारे ओ, टिक्का चांदी दा सो लाड़ी पुच्छना घरै ओ। सुन लेआ। ते बसंत पंचमी दियां तुसें गी मतियां मतियां मुबारखां। जिन्ने बी साढ़े दर्शक, साढ़े जेह्ड़े साथी, अज्ज बसंत पंचमी दा दिन ऐ ते बरखा लग्गी दी ऐ राती दी। अजें धोड़ी बरखा ब'री जा दी ऐ, बरखा दी जरूरत बी बड़ी ही। प्हाड़ें च बर्फबारी होआ दी ऐ, मदानी इलाकें च किसान बी अज्ज खुश न, कनकां पीलियां पेई गेदियां हां, होर मती सारियां सब्जियां राह्नियां, उ'नेंगी बी पानी चाहिदा हा। खेतर सुक्के पेदे हे, पंपें कन्नै पानी पूरा नेईं होआ दा। बरखा ब'री, उप्पर आह्ला बी दिखदा ऐ, सुनदा सारें दी, टैम लगदा। ब'री पैह्लें जानी चाहिदी, पर थोह्ड़ी चिरा बाद ब'री ऐ, पर फिर बी खरी, करसान जेह्ड़े न खुश न। बरखा पर ते बसंत पंचमी पर साढ़े अखनूर दे इक बड़े अच्छे डोगरी दे लेखक न रणबीर सिंह चिब। उं'दा फोटो बी तुस स्क्रीन पर दिक्खी सकदे ओ, मेरे कन्नै कन्नै चला दा ऐ। उं'दियां जेह्ड़ियां कोई लाइनां ना लिखी दियां उ'नें बसंत पंचमी पर, ओह् तुसेंगी में सनान लगा। मते चिरें मगरा आई ऐ बरखा, राती चोरी छिपे आई ऐ बरखा। कल राती गै आई ना, लेट नाइट, मतलब इ'यां चोरी छिपे। मते चिरें मगरा आई ऐ बरखा, राती चोरी छिपे आई ऐ बरखा। करसानें दी मेद जगाई गेई ऐ बरखा, बसंत पंचमी घर आई ऐ बरखा। प्हाड़ लदोए दे हून बर्फा कन्नै, उ'नें हर थां बर्हाई ऐ बरखा। हिरखी जार बी चेता आई गे, एह् गीत सनाई गेई ऐ बरखा। ठंड पाला हून नस्सी जाना, ठंड पाला हून नस्सी जाना, ऐहा नीर बगाई गेई ऐ एह् बरखा। मते चिरें मगरा आई ऐ एह् बरखा, राती चोरी छिपें आई ऐ एह् बरखा। करसानें दी मेद जगाई गेई बरखा, बसंत पंचमी गी घर आई ऐ बरखा। बसंत पंचमी दे कन्नै जेह्ड़ी बरखा ही, ओह्दे पर रणबीर सिंह चिब होरें एह् जेह्ड़ियां लाइनां हां, एह् लिखी दियां हां। ते हून अग्गें चलने आं, जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, क्योंकि तुसें बी हीखी लाई दी होंदी ऐ कि कुसलै खबरें दे अंदरा डीएनए कड्ढियै ते कोई ऐसी चीज सनाई ओड़ै, ते असें ते सनानी गै होंदी ऐ तुं'दे आस्तै, क्योंकि तुस बी बलगदे ओ। मते सारे लोक कमैंट करदे न कि जेह्ड़ी खबरें दे बिच जेह्ड़ा तुस मसाला लांदे न, ओह् बड़ा मजेदार होंदा ऐ। ते अस मसाला लाने आं क्योंकि साढ़े दर्शक, साढ़े जेह्ड़े डोगरी दे न, ओह् सुनदे न, दिखदे न और सानूं कमैंट बी करदे न, लाइक बी करदे न ते शेयर बी करदे न। शेयरिंग आह्ला बटन दबाइयै रक्खना ऐ। ते अपने आप जिसलै दूर दराज बैठे दे डोगरें तक्कर प्रोग्राम पुज्जग ते उ'नें बी लाइक करना, फिर उ'नें बी कमैंट करने, ते टब्बर साढ़ा बधदे जाना, कुंबा बड्डा होई जाना। जिसलै बड्डा होई जाना ते फिर असें अपने तरीके कन्नै, अपने स्हाबा दा चलना। फिर डुग्गर प्रदेश आह्ले मनदे न गै कुसै कोला। इ'यां थोह्ड़ी आखने आं अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै, असें जित्ती दियां न जंगां घमसाना कन्नै। ते हून चलने आं साथियो, जेह्ड़ी कोई खबरें च खबरां हियां कोई दो चार, ओह् तुसेंगी सनाचै। बरखा बरी, बर्फबारी होई, तफान अंधी चली, लाइट बंद होई। ते सीएम साहब आखा दे बिजली डिपार्टमेंट गी मता सारा नुकसान होई गेआ। पैह्ला होना एह् मेरे ख्याल च कंट्री बी साढ़ी जेह्ड़ी आखदी डिवैलप होआ दी, डिवैलप होआ दी इन्ने सालें दी, जिसलै बरखा बरदी अंधी आंदी, लाइट बंद होई जंदी। ओह् समझ निं आई। ते जम्मू कश्मीर आई ते गल्ल गै छड्डी ओड़ो। इत्थै हवा लखनपुर टपदी ऐ ते खौड़ पलाएं आह्ले लाइट बंद। ते जे कुतै पुंछ आह्ली बक्खी दा इद्धर आई टुरी पवै फांडा, ते नमें शैह्र ते बिश्नाह आह्लें दी बंद। ते जे कुतै प्हाड़ें दा ढलै उप्परा पत्नीटाप आह्ली बक्खी दा, ते नगरोटे कोला अग्गें अग्गें पूरे जम्मू बंद। छड़ी हवा औने दी ढिल्ल होंदी ऐ, लाइट बंद। ते जे कुतै बरखा लग्गी जा, कल्ला दी बंद होई दी ऐ केई इलाकें च, अजें तोड़ी निं आई दी। मते सारे लोकें कमैंट पाए दे न। ते उद्धरा सीएम साहब साढ़े आखा दे न कि जेह्ड़ी बर्फबारी होई, बरखा होई, एह्दे कन्नै बिजली विभाग गी बड़ा नुकसान ऐ। होंदा ऐ, जिसलै तुस तारें दे घमचोल इ'यै लेह् पाए दे होन, 38 38 खंभें दे उप्पर लोड पाए दा होग तारें दा, इक खंभे दा बाद च दूआ खंभा कुतै तुप्पियै लभदा कुत्थै ऐ, ते तारां लमका दियां लोकें दे खेतरें च, सूंकां बज्जा दियां, कोठें पर तारां लटकोई दियां, ते फिर जिसलै डिग्गी पौंदा खंभा ते फिर तारां बी I जंदियां सारे, नुकसान ते होंदा। ते जे इन्ना गै पैसा तुसें लोकें कोला बिल भेजी, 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 भेजी कमाई जा दे ओ, ते जित्थै कुतै खंभे मुट्टे लाने न, उत्थै कम्मा दे खंभे ते लाओ तां कि टुट्टन नेईं। ते तारां जेह्ड़ियां लमका दियां उ'नेंगी सिद्धियां कराओ, पौड़ियां लाई लेइयै लाओ बंदे, चाढ़ो उप्पर। इत्थै लोक बेचारे डरदे बाह्र निं निकलदे, कोठे पर तारां कोठे दे उप्परा जा दियां, खेतरें दी सूंकां मारा दियां बट्टियां बट्टियां तारां, जित्थै टुट्टियां दियां उत्थै गांढा पाई ओड़े दा। खंभें दी हालत दिक्खो अपने दी, टेढ़े होए दे, तारें दा इन्ना लोड ऐ उं'दे उप्पर कि पुच्छो मत। शैह्रा च स्मार्ट मीटर टंगी ओड़े दे न रोड़ें दे उप्पर, जेह्ड़े खंभे न बड्डे बड्डे, उ'ऐ पराने खंभे लग्गे दे जेह्ड़े। ते जे कोई नमां आया बी ऐ ते ओह् ऐसी घटिया सिस्टम दा बने दा, थोह्ड़ी जेही हवा औंदी, खंभा टेढ़ा होई जंदा। ते जां जि'नेंगी ठेका दिंदे लाने दा, ओह् जंदे गै निं थल्ले धोड़ी, 2.5 2.5 3 फुटें पर गै लाइयै टुरी जंदे। ओह् थल्ले बेस बनाओ, खंभा उत्थै सैट्ट होऐ, छड़ा लांदे न, मगरा किश होए ते गेआ। हून बिजली डिपार्टमेंट दा जिन्ना पैसा तुस लै दे ओ, पैह्लें ते चलो मनगे अस कि जिसलै स्मार्ट मीटर जां दूए मीटर नहीं लग्गे दे, इलैक्ट्रानिक मीटर, उसलै पैह्लें ते चलो ठीक ऐ, थोह्ड़ा थोह्ड़ा गड़बड़ चलदी ही। जदूं दा लग्गे दे न, जिंदा 400 आवा दा हा, इसलै 1600 देआ दे न, 2200 बी देआ दे न, और करोड़ां रपेऽ किट्ठे होआ दे न। ते बिजली बी साढ़ी अपनी स्टेट दी ऐ, ओह् खरीदियै थोह्ड़ी लेआ दे आं अस, अपनी स्टेट च पैदा होआ दी ऐ, इत्थूं सौ बाह्र भेजा दे आं। ते इन्ना पैसा किट्ठा करियै बी तुस बिजली दा ढांचा निं सुधारी सकदे, ते फिर जिसलै बरखा आंदी आवै ते फिर चींकां कैह्ली मारदे जी, बिजली डिपार्टमेंट गी बड़ा नुकसान ऐ, फलानी जगह एह् होई गेआ, होना ऐ, क्योंकि उत्थै खंभे गै उ'ऐ लग्गे दे न, तारां गै ओह् परानियां पेदियां न, चेंज किश कीते दा निं सिस्टम, ते इ'यै किश होना। अगर सिस्टम सुधारे दा होए ते नेईं होए। इक ओह् गै खबर बड्डी ही जेह्ड़ी एह् में तुसेंगी सना दा हा। अग्गें हून चलो दिक्खो कि हून इक बड़ा दुखद हादसा होआ कल डोडा च, जेह्ड़ा रोड दे उप्पर 10 जेह्ड़े साढ़े इंडियन आर्मी दे जवान शहीद होई गे ड्यूटी पर, ओह् बी ऑपरेशनल ड्यूटी पर जा दे हे। बजह केह् ही? मती सारियां अखबारां लिखा दियां न, कैह्ली डिग्गियां, रोड गै नेईं कम्म दा। ओह् जेह्ड़ा भद्रवाह आह्ला बक्खी दा ऐ जां डोडा भद्रवाह आह्ले बक्खी, कोई बी रोड ऐसा कम्म दा निं ऐ। त्र'ऊं त्र'ऊं बारी दे, द'ऊं द'ऊं बारी दे एमएलए जेह्ड़े न, छड़े लोकें दे वोट लेइयै गै चली गे, कोई रोड निं बनाई सके। और जित्थै एह् एक्सीडेंट होए दा ऐ, इत्थै बिल्कुल कंक्रीट इ'यां टुट्टे फुट्टे दा रोड ऐ, कुतै थोह्ड़ा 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 साफ रोड ऐ, उत्थै बर्फ कन्नै पानी उप्पर जम्मी गेदा, जिसी आखदे ब्लैक आइस, काली बर्फ, ओह् जम्मी दी, उत्थूं टायर स्लिप होई गे, रोड गै निं कम्म दे। रोड बने दे होन, साइड पर बैरीकेडिंग होए जित्थै प्हाड़ी इलाका ऐ, ताकि गड्डी अगर कोई फिसलै ते रुकै। करेट लाने पौंदे न रोकने आस्तै। बूह्टे सारे जंगल साफ होए दे न। इनकाउंटर दे बिच वीडियो दिक्खो जेह्ड़े तुस चला दे हे, दूर दूर बूह्टा लब्भा दा, सारे प्हाड़ खाल्ली न। कु'न बड्ढियै लेई गेआ? बाह्रों थोह्ड़ी आए लोक बड्ढने आह्ले। अपने गै लोकें उत्थै डिपार्टमेंट दे कन्नै मिलियै, फारेस्ट आह्लें कन्नै ते जंगल खाली कीते न। रजौरी पुंछ आह्ली बक्खी दिक्खो हां, किन्ना घना जंगल ऐ जे, बढोआ दे उत्थै बी हैन चोरी चोरी, पर डोडा भद्रवाह आह्ली बक्खी ते पूरे दे पूरे प्हाड़ खाली लब्भा दे न। एह्दा जिम्मेवार कु'न ऐ? 10 जवानें दी शहादत होई ऐ, ओह् ते नुकसान ओह् ते बेचारें होआ, फौज गी बी होआ ते घर आह्लें दा ते भलेआं गै ज्यादा होई गेआ ना। ओह् ते रोई पिट्टियै सारे, केइयें दा ब्याह् होए दा, केइयें दा ब्याह् होने आह्ला। पर ओह् जिम्मेवार कु'न ऐ ओह्दा? एक्सीडेंट होना कोई नार्मल गल्ल थोड़ी, होंदे न एक्सीडेंट, लेकिन इस केह्ड़ी जगह पर जित्थै ऑपरेशनल कम्म चला दे न, उत्थै तुसें रोडें दी हालत केह् बनाई दी ऐ? रामनगरा बसंतगढ़ जाइयै दिक्खो, बंदा साह् चढ़ी चढ़ियै मरी जा उसी दिक्खियै गै रस्ते च। अजें धोड़ी रोड निं बनी सकेआ। कोई त्रै बारी एमएलए रेहा ते कोई दूई बारी बने दा। कीता केह् ऐ रोडें आस्तै, भी समझ निं अजें धोड़ी आई इं'दी। जित्थै जित्थै मर्जी चलियै दिक्खी लैओ तुस। 15 म्हीने होई गे बिगड़ी सरकार बने दे, ते 15 म्हीने गै होई गे भद्रवाह दे इक होर एमएलए गी जित्ते दे। अपने इलाके च कीता केह् ऐ तुसें? जाइयै दिक्खो ते सेही उत्थै। 10 जवानें दी शहादत कोई निक्की गल्ल निं ऐ, और तुं'दे रोड दी बजह कन्नै होआ ऐ। ब्लैक आइस पर रोड पर कैह्ली जम्मी दी ऐ? क्योंकि तुसें रोड गी ना वाइड कीते दा, ना तुसें ओह्दे कन्नै कंक्रीट लाए दे न, ना तुसें उसी ब्लैक टाप कीते दा। इ'यै लेई जगहें दे उप्पर बड़े तरीके कन्नै कम्म करने पौंदे न। 10 जवान शहादत होना कोई निक्की गल्ल निं ऐ एह्। ठीक ऐ, ऑपरेशनल ड्यूटी पर हे, स्लिप होई गेआ, ट्रक चली गेआ, लेकिन खामियें पर बी जांच होनी चाहिदी ऐ, पता होना चाहिदा कि उत्थै केह् होआ। बस इ'यै अज्ज दो बड्डियां खबरां हियां जेह्दे पर महां गल्ल करी लैगे। कल करनी ही, पर कल थोह्ड़ा जेहा इ'यां गुस्से च हे, महां छड्डो, शहादत होई दी ऐ, ते अज्ज महां एह्दे पर जरूर गल्ल करनी ऐ कि अस जिम्मेवार आं इत्थै। जेह्ड़ी लोकें असें जिताइयै भेजे दा अपने इलाके दे बिच, जित्थै इ'यै लेइयां ऑपरेशनल ड्यूटीज न, उत्थै रोडें दी हालत ठीक निं ऐ। चलो साथियो, हून चलने आं अपने परिवार कोल, जेह्ड़ा यूट्यूब ते फेसबुक दी साढ़ी फैमिली, साढ़े चैनल कन्नै जेह्ड़े जुड़े दे न। केवल कुमार होर लिखा दे न कि में परगवाल नरसिंहपुरे दा, पूरे परिवार कन्नै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बहुत मज़ा आंदा ऐ। और तुसें गी, पूरी टीम गी मती मती मुबारक, तुहानू बी महाराज मती मती मुबारखां। ओह्दे बाद च अखिल संब्याल होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डुग्गर प्रदेश, जै डुग्गर प्रदेश जी। बलदेव राज होर लिखा दे, जै माता दी, जै डोगरी, जै डुग्गर। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न, प्रोग्राम बड़ा अच्छा हा, डोडा हादसे पर बड़ा दुख ऐ, 10 जवानें दी शहादत जेह्ड़ी ऐ ओह् पचा दी निं ऐ, किश इ'यां मन उदास होई गेदा। बिल्कुल, अस बी मन उदास हे। दर्शन लाल सलोत्रा होर ते जनक राज गुप्ता होर लिखा दे न, जै माता दी, जै डुग्गर। कल दा जेह्ड़ा तुसें इक डांस दस्सेआ, जेह्ड़ा इक साढ़ी परानी रीत मूंह दिखाई आह्ला, ओह् बड़ा अच्छा लग्गेआ। डोडा पलेसा दा हा जेह्ड़ा। रामपाल शर्मा होर लिखा दे न, नमस्ते, मोहन सिंह हुंदी कविता बहुत अच्छी लगी, तुं'दा बी मता मता धन्नवाद जी। पवन शर्मा होर लिखा दे न, नमस्ते, डोगरा कल्चर साढ़ा बहुत अच्छा ऐ, तुसें हर इलाके दियां चीज़ां दस्सनियां चाहिदियां ताकि साढ़ी पीढ़ी गी बी पता लग्गै। बिल्कुल, साढ़ी कोशिश बी ऐ। सलीम सलीम करियै इक आईडी ऐ, ओह् लिखा दे न कि डोगरी दा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। एह् हिंदुस्तान कोला बाह्रा दा मैसेज ऐ। रमन पावा होर लिखा दे कि में सुरनकोट आर्मी च आं, आरआर कैंप च। उत्थूं में सारे फौजियें कन्नै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खना, और जेह्ड़े फौजी इत्थूं अग्गूं पिच्छूं बाह्रा दे न, जि'नेंगी डोगरी निं आंदी, उ'नेंगी अस डोगरी बी सखाने आं। ते हून आदत पेई गेदी ऐ कि 9 बजे कन्नै जिसलै आंदा ते बड्डी स्क्रीन दे उप्पर यूट्यूब लाइयै खोह्लियै ते अस थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं। में उं'दे सारें दे नांऽ ते नेईं भेजी सकदा, लिस्ट बड़ी लम्मी ऐ, पर तुस खाल्ली इन्ना आखी ओड़ो कि सुरनकोट आरआर कैंप दे बिच सारे जवानें दा मता मता धन्नवाद, जै हिंद, कि तुस देश दी रक्षा आस्तै इन्नी ठंड दे बिच सुरनकोट बैठे दे ओ। आरआर दे जवान जेह्ड़े न, मिलिटेंसी कन्नै लड़ने आस्तै साढ़े धुरंधर जवान इ'यै न। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया, thanks बी, क्योंकि सारें गी समझ बी आई जाग। तन्वी देवी होर लिखा दियां न कि चौकीदारें दी तनखाह् बड़ी घट्ट ऐ, एह्दे बारे च बी प्रोग्राम, बक्खरा प्रोग्राम इक दिन करगे अस, जरूर तुसेंगी सनागे। रंजना शर्मा होर उं'दी बेटी ऐ, अवृत्ति शर्मा, एह् लिखा दियां, बारिश बड़ी ऐ, प्हाड़ी इलाका ऐ, बहुत बुरी हालत ऐ, अंधी तक्कड़ चला दा, स्कूलें च छुट्टियां पाई ओड़ो 2-4 दिन, ताकि जे मौसम ठीक होग ते फिर स्कूलें च जागे। इसलै बाह्र निकलना गै बड़ा मुश्कल होई गेदा ऐ। तां ते प्रोग्राम थुआढ़ा बड़ा अच्छा लग्गेआ। में पंजमीं क्लास च पढ़नी आं, बटला लैड जगह ऐ मनवाल दे कोल, उत्थूं दे रौह्ने आह्ले न। आखा दे कि बरखा दे कन्नै पूरा दिन बुरा होर रेहा ते कन्नै प्हाड़ी इलाका साढ़ा, फिसलन बड़ी होंदी ऐ ते छुट्टियां पौनियां चाहिदियां न। डिपार्टमेंट एजुकेशन आह्ले सोचो बच्चें दे बारे च बी किश, 2 दिन बधाओ। राकेश जराल होर लिखा दे न कि राम मंदर निर्माण 22 जनवरी गी होआ हा, तुसें सारें गी जै श्री राम ते राम मंदर दियां तुसें सारें मतियां मतियां बधाइयां जी, तुसें बी बधाई। सन्नी कुमार होर लिखा दे न कि नमस्ते, तुसें जेह्ड़ा प्रोग्राम शुरू कीता ऐ, एह्दे च जिन्ने बी थुआढ़े जेह्ड़े डुग्गर प्रदेश च धार्मिक रीति रिवाज न, धार्मिक स्थान न, उं'दे बारे च दस्सो। बिल्कुल, अज्ज बसंत पंचमी ऐ, तुस मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ, अज्ज बाबा बल्लो दा देवस्थान मथुआर आह्ला, असें उं'दा फोटो लाए दा। बसंत पंचमी बड़ा बड्डा उत्सव मनांदे न उत्थै। ओह्दे बाद च रशपाल होर न, ओह् लिखा दे न कि में डोगरी गीत गाना ते मेरा तुस डोगरी गीत चलाओ। उ'नें यूट्यूब दा लिंक भेजे दा हा, ओह्दे च कापीराइट दा इशू होंदा ऐ। तुस इ'यां हारमोनियम कन्नै गाइयै भेजो, अस थुआढ़ा कल प्रोग्राम दे बिच अपना गीत शामिल करगे रशपाल जी। सुखवीर शर्मा होर लिखा दे न कि मजा आई जंदा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खियै, बड़ा अच्छा लगदा ऐ। राजा सिंह ते सुमित बेदी होर न, एह् लिखा दे, "जै श्री राम, जै माता दी।" रजिंदर सैनी होर लिखा दे न, "पैह्लें डुग्गर देश तो बचाओ, बाकी आह्ला कम्म बाद च करगे।" ते बचाना कु'न ऐ सैनी साहब? तुस बी डोगरी दे बड़े अच्छे पराने आर्टिस्ट ओ, कलाकार ओ, तुस्सै पैह्ल करो। डुग्गर देश गी बचाने आस्तै असें ते शुरू करी लेदा अपना कम्म, तुं'दा बी साथ चाहिदा, तुस बी आओ अग्गें ते बचाने आं डुग्गर देश गी, कक्ख निं होन देन लगे अस। आओ तुस सामने, सारे आर्टिस्ट सारे किट्ठे होई जान, ओह्दे बाद लोक उं'दे कन्नै चली पौंदे न। ओह्दे बाद च रजिंदर पी कक्कड़ होर न, ओह् लिखा दे, "बहुत बढ़िया शो तुं'दा, मजा आई जंदा ऐ।" प्रीतम लाल, मयंक कुमार, जोगिंदर सिंह, रणवीर चिप्स, तरसेम गुप्ता, अजय कुमार सैनी, अशोक लंगर अखनूर आह्ले, ओह्दे बाद च संब्याल होर न, अखिल, दर्शन लाल होर न, गीता देवी न, सचिन गुप्ता ऐ, जशपाल, बोधराज, भूषण टकाइया, पवन शर्मा, करण राजा, अंकुश हिंदुस्तानी ते कांता शर्मा होर, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, बसंत पंचमी दी तुसें गी मती मती बधाई ते तुं'दा मता मता धन्नवाद।" रणबीर चिब होर लिखा दे, "बसंत पंचमी दी मुबारक ऐ।" ते अज्ज असें रणबीर हुंदी कविता बी तुसें सनाई, अखनूर दे न, अच्छा लिखदे न डोगरी च। जे पी बाली होर लिखा दे न कि मोहन सिंह हुंदी कविता बड़ी अच्छी ही, शो थुआढ़ा नंबर 1 चला दा। बिल्कुल, एह् तुसें करना होइयै नंबर, शो साढ़ा नंबर 1 चलाना कर। सारे साथी तुसें जोड़ने, तुसें शेयर करना ज़्यादा कोला ज़्यादा, जेह्ड़े अपने जिन्ने डोगरे दोस्त न उं'दे तक्कर पजाना बाली साहब, अपने आप साढ़ा नंबर 1 होई जाना तुं'दे साथ कन्नै। सुरेश खजूरिया ते किरण होर लिखा दियां न, "बहुत बधिया तुं'दा प्रोग्राम ऐ।" ते किरण हुंदा कल बी मैसेज आए दा हा ते में उ'नेंगी बी आखेआ कि प्रोग्राम जेह्ड़ा ऐ तुस बी शेयर करा करो, लाइक करा करो, कमेंट्स करा करो, ज़्यादा शेयर होङन ते ज़्यादा लोकें तक्कर पुज्जग। नरेंद्र सिंह होर लिखा दे न, "नमस्ते।" कुलदीप सिंह होर लिखा दे, "जय डुग्गर, जय श्री राम।" विजय गुप्ता, पुरुषोत्तम सिंह, अरुण कुमार शर्मा, सुधाकर शर्मा, करण सैनी ने, ओह्दे बाद च चरण सैनी होर ने, सुरेश पंगोत्रा होर ने, रवि शर्मा होर ने, सुरेश पंडोत्रा होर बी हैन, मोहिंदर शर्मा न, बटोत दे ने रौह्ने आह्ले, मदन लाल होर ने आखा दे कि अस थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा डोगरी दा शो। और अज्ज बसंत पंचमी ऐ ते अज्ज तुसें गी सारें गी मती मती मुबारक, तुहानू बी सारें गी मती मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां ते जय डुग्गर, जय डोगरी। रीता कुमारी होर लिखा दियां कि शो बड़ा अच्छा लगदा ऐ और अस प्रोग्राम तुं'दा पूरा दिक्खने आं, शेयर बी करने आं। तुं'दा मता मता धन्नवाद जी। बबलू खजूरिया होर लिखा दे न कि मैं रामबन दे कोल ग्रां पीड़ा, मैं उत्थूं दा रौह्ने आह्ला। डोगरी जेह्ड़ी आस्ता आस्ता लुप्त होआ दी ऐ, इसी होन निं देना। सारे लोकें गी, बच्चें गी डोगरी बोलना सखाओ, अपनी पीढ़ी गी डोगरी दा प्रचार करो। ते बबलू जी, असें ते शुरू कीते दा, थुआढ़ा बी साथ चाहिदा। तुस बी प्रोग्राम गी ज़्यादा कोला ज़्यादा डोगरें च शेयर करो, ताकि हर बंदे कोल प्रोग्राम पुज्जै ते अस किट्ठे इस केह्ड़े मिशन गी पूरा करचै। ते साथियो, इक बारी फ्ही जंदे जंदे बसंत पंचमी दियां तुसें गी मतियां मतियां मुबारखां ते कल फ्ही मिलगे नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।